देव्यपराधक्षमापणस्तोत्रम्। न मन्त्रं न यन्त्रं तदपि च न जाने स्तुतिमहो, न चाह्वानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथाः, न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनम्, परं जाने मातस्त्वदनुसरणं क्लेशहरणम्, विधेरज्ञानेन द्रविणविरहेणालसतया, विधेया शक्त्यत्वात्तव चरणयोर्याच्युतिरभूत्, तदेतत् क्षन्तव्यं जननि सकलोद्धारिणि शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरलाः, परं तेषां मध्ये विरलतरलोऽहं तव सुतः, मदीयोऽयं त्यागः समुचितमिदं नो तव शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, जगन्मातर्मातस्तव चरणसेवा न रचिता, न वा दत्तं देवि द्रविणमपि भूयस्तव मया, तथापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत्र पुरुषे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति, परित्यक्त्वा देव विविधविधसेवा कुलतया, मया पञ्चाशीतेरधिकमुपनीते तु वयसि, इदानीं चेन्मातस्तव यदि कृपा नापि भविता, निरालम्बो लम्बोदर जननि कम्यामि शरणम्, श्वपाको जल्पाको भवति मधुपाकोपमगिरा, निरातङ्को रङ्को विरहति चिरङ्कोटिकनकैः, तवापर्णे कर्णे विशति मनुवर्णे फलमिदम्, जनः को जानीते जननि जपनीयं जपविधौ, चिताभस्मालेपो गरलमशनं दिग्भटधरो, जटाधारे कण्ठे भुजगपतिहारे पशुपतिः, कपाले भूतेशो भजति जगदीशैकपदवे, भवानि त्वत्पाणिर्ग्रहणपरिपाटे फलमिदम्, न मोक्षं साङ्काङ्क्षा भवविभववाञ्छापि च न मे, न विज्ञानापेक्षा शशिमुखि सुखेच्छापि न पुनः, अतस्त्वां संयाचे जननि जननं यातु मम वै, मृडानि रुद्राणि शिव शिव भवानीति जपतः, नाराधितासि विधिना विविधोपचारैः, किं रोक्षचिन्तनपरेर्न कृतं वचोभिः, श्यामे त्वमेव यदि किञ्चन मय्यनाथे, धत्से कृपामुचितमम्ब परं तवैव, आपत्सु मग्नस्मरणं त्वदीयं, करोमि दुर्गे करुणार्णवेति, नैतच्छटत्वं मम भावयेथाः, क्षुधार्तृषार्ता जननीं स्मरन्तीं, जगदम्ब विचित्रमत्र किं परिपूर्णकरुणास्ति चेन्मये, अपराधपरम्पराव्रतं न हि माता समुपेक्षते सुतं, मत्समः पातके नास्ति पापघ्ने त्वत्समानहे, एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु।